बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सोन ऐं चांदी जी ज़कात जो बयान। किताब जो हवालो इरशादुल फ़िक़्ह, मुसन्निफ़ साहिब मखदूम साईं मुफ्ती अब्दुर्रहमान ठटवी। मसलो चांदी जो घटि में घटि निसाब 52.5 तोला बराबर 812 ग्राम 350 मिलीग्राम आहे। जेकॾहिं उन खां घटि हूंदी त ज़कात लाज़िम न आहे। आम कुतुब में इन मसइले जो दलील मौजूदु आहे। मसलो सोन जो घटि में घटि निसाब 7.5 तोला बराबर 87 ग्राम 479 मिलीग्राम आहे। जेकॾहिं सोन उन खां घटि हूंदो त ज़कात लाज़िम न थींदी। मसलो मुक़ररु निसाब उन वटि आहे त उन जी 40 पती या उन जी क़ीमत ॾींदो। मसलो अधु निसाब सोन जो ऐं अधु निसाब चांदी जो अथसि। ॿिन्ही जी क़ीमत कजे थी त सोन या चांदी जी निसाब बराबरि थिए थी त ज़कात लाज़िम थी पवंदी। ऐं वापार जे सामान जी ज़कात जो बयान। त वापार जो कबो आहे उन ते कीअं ज़कात ॾिजे उन जे बारे में। मसलो वापार जो जहिड़ो बि सामान हुजे, जेकॾहिं उन जी सोन या चांदी जी निसाब बराबरि आहे त ज़कात लाज़िम आहे। मसलो जेकॾहिं सामान जी क़ीमत करे सोन जी निसाब सां भेटिजे थी त निसाब पूरो नथो थिए। जेकॾहिं चांदी जी निसाब सां भेटिजे थी त निसाब पूरो थिए थो त चांदी जी निसाब भेटे ज़कात ॾिबी। आलमगीर में इन मसइले जो दलील मौजूदु आहे। मसलो कुझु सोन ऐं कुझु चांदी ऐं कुझु वापार जो सामान अथसि। टिन्ही जी क़ीमत कजे थी त सोन या चांदी जो निसाब बराबरि थिए थो त ज़कात ॾिबी। आम कुतुब में इन मसइले जो दलील मौजूदु आहे। त सोन ऐं चांदी जी ज़कात उन जो बयान तव्हांखे मूं ॿुधायो। त असां मुसलमाननि खे कभी त ज़कात कढूं। क़ुरान मजीद में अल्लाह साईं फरमाए थो वाक़िमुस्सलात वातुज़ ज़कात वर्कउ मर्राकीन। अकीमुस्सलात क़ाइमु कयो नमाज़, वातुज़ ज़कात अदा कयो ज़कात, वर्कउ मर्राकीन अदा कयो रुकू कंदड़ सां गॾु नमाज़, यानी जमा सां गॾु नमाज़ पढ़ो। त असां मुसलमाननि खे अल्लाह पाक ज़कात जो हुकुम कयो आहे त ज़कात कढो। त असां पंहिंजे सोन ऐं चांदी जी ज़कात कढंदासीं, पंहिंजे माल मिल्कियत जी ज़कात कंदासीं त असांजो माल साफ़ थी वेंदो। जीअं असांजे मालनि में या असांजी मिल्कियत में जेको हसद आहे या नज़र आहे उहो ख़तमु थी वेंदो, यानी असांजो माल साफ़ थी वेंदो। काफ़ी माण्हू चवनि था त पंहिंजो ज़कात अदा करण सां माल घटिजी वञे थो, पर ईअं न आहे। ज़कात अदा करण सां ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो थिए थो, माल में बरकत पवे थी। त छो अल्लाह जे हुज़ूर इहो हिकिड़ो असांखे रस्तो ॾेखारे त पंहिंजे माल खे कीअं वधायो, कीअं माल में बरकत पवे। उन जे लाइ इहो हिकिड़ो ज़कात आहे जेको ग़रीब मुस्तहक़ जेके लाइक़ माण्हू आहिनि, जेके ज़कात जे मुस्तहक़ आहिनि, जिन खे ज़रूरत आहे, उन्हनि जे लाइ ज़कात हूंदी आहे त ग़रीब अबो जे माण्हुनि खे ज़कात मिले, जेके पंहिंजो पेट गुज़र कनि, पंहिंजे बचनि जे लाइ नवां कपिड़ा वठनि, उन्हनि जे लाइ हूंदी आहे ज़कात। त जेके मुस्तहक़ आहिनि त उन्हनि खे ज़कात ॾेई सघिजे थी, काफ़िर खे ज़कात नथी ॾेई सघिजे। छो त अॼुकल्ह असांजे मुसलमाननि में मुसलमान ग़रीब इलाही आहिनि। हर भुर असां काफ़िरनि ॾांहुं डोड़ंदासीं मुनासिब कोन्हे। त जेके ग़रीब असांजे पाड़ेसरी वारा आहिनि उन्हनि खे असीं ज़कात ॾियूं, त हुज़ूर जी इन शरीयत ते अमल करियूं। अल्लाह पाक असांजे माल में वाधारो फरमाईंदो। वाख़िरु दअवाना अनिल हम्दुलिल्लाह।